ओम श्री गुरुभ्यो नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम नमस्ते रुद्रमन्यवतु तैषवे नमः। बाहुभ्यमुतते नमः। जाते रुद्रशिवा तनुरघोरपपकाशिनी त्वया नस्मदहन्दमया गिरिशन्तभिचाकशिः जामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिंसि पुरुषं जगतशिवेन वशसा त्वगिरिशाच्छपदामसि यथा न सर्वं जगद्यत्मो सुमना असद अध्यवोचदधिवक्ता प्रथमोदव्यभीषदायिगुं च सर्वानजम्भयन सर्वास जातु धान्यधराचिपराशो असौ यस्ताम्ररुणौ तव भ्रूसमङ्गलः जे चैनकं रुद्राभितो दिक्षुश्रिताः सहस्रश वैखागं हेळयीमहे असौ युवसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपादृशन्नुदृशन्नुदहार्ष सदृष्टमुदयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राख्याय मीढुषे अथोजस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्च धनुनस्तमुभयोरग्न्योर्जां जाश्चते हस्तैषवः पराता भगवो वप बीज्यं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाङ्मुत निसन्नस्य जायसव आभुरस्य निषङ्गति परीते धन्वनो हेतिरस्मान् पुनक्तु विश्वतः थोजैषुधिस्तवारे अस्मन्निधेतं जाते हेतिमिढोष्टमहस्ते बभुवते धनो त्वयास्मन् विश्वतस्तमयक्मया परिभुज अवतत्य धनुष्ट्वगं सहस्राख्यसते सुदे निसिर्ज्य सल्लनं मोखाशिवो न सुमना भव नमस्तायुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमोतमानोर्भकं मानोख्यन्तमोतमानोखितं मानोपधिपितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्न रुद्ररीरिषः मानस्त्वकतने मान आयुषि मान गोषु मान अश्वेशुरीरिषः मानो विरानुद्रभामिनवधिय विस्मन्तः सदमित्वा हवामहे ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ओम पयः पृथिव्यां पयो खदिषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्पतिः प्रदिशः सन्तु मह्यम् ओम विष्णोरराटमसि विष्णु स्नप्तेस्तो विष्णु शिवरसि विष्णु ध्रुवसि वैष्णवसि विष्णुवेत्वा ओम अग्निदेवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता आदित्य देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ओम सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वमां भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवोऽस्तु सदाशिवों द्यौः शान्ति अन्तरिक्षगं शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्त्योषधयः शान्तिः वनस्पतयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्मं शान्तिः सर्वगं शान्ति शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि ओम शान्ति शान्ति शान्तिः सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टशान्ति भवतु कालहर दुःखहर कंटकहर हर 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 महादेव पार्वतीपतये नमः।